हेलो दोस्तों, हम एगो गुरहथी के गारी गीत गावे जातानी जोन की भोजपुरी गाना के तर्ज पर बा। और उम्मीद करतानी आप सबके ये गीत पसंद आई। गीत पसंद आई तो प्लीज हमारे चैनल के सब्सक्राइब, वीडियो के लाइक, शेयर और कमेंट जरूर करब। आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा, आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा। गुरहथी खातिर साड़ी लाइल 4 गज मीटर बा, गुरहथी खातिर साड़ी लाइल 4 गज मीटर बा। आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा, आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा। भसुराया वारवा के कैसे समझाई, भसुराया वारवा के कैसे समझाई। मड़वा में इज्जत यापन कैसे बचाई, मड़वा में इज्जत यापन कैसे बचाई। भसुराया वारवा के कैसे समझाई, मड़वा में इज्जत यापन कैसे बचाई। कुछ समझावला पर घुसत टेंट के भीतर बा, कुछ समझावला पर घुसत टेंट के भीतर बा। आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा, आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा। गुरहथी खातिर साड़ी लाइल 4 गज मीटर बा, गुरहथी खातिर साड़ी लाइल 4 गज मीटर बा। आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा, आई हो दादा कैसन भसुरा के चरित्र बा।